अच्छा चलो तू संगे संगे गाओ। ठीक बा। केरावा जे फरेला घावद से ओह पर सुगा मेरा राय, ओह पर सुगा मेरा राय, सुगावा जे मरबो धनुक से सुगा गिरे मुरझाए, सुगा गिरे मुरझाए। मम्मी जी साझी खत घाटे जाए के बावे तो ये इब्राहिम माटी काहे के सनवावत तनी आ चूल्हा के तो पट्टा दिया गइल बावे। हम तोर सास है कि ते हमर सास हो, सब जानिए जइबू तो हम काहे ला बानी। ई माटी सनाता आंगना में बेदी बने खातिर, बुझलू। मम्मी जी हमनी के हिंदू धर्म में तो बहुते पूजा आवेला, लेकिन ई छठ पूजा जो आवेला हमरा ये पूजा खानी कोनो पूजा ना लागेला। एमे अपन तन मन धन सब निछावर करे के मन करेला। ऊ तो बात बढ़ले बा दुल्हन। अब बबुआ कहाँ बा? बबुआ? कौन बबुआ मम्मी जी? अरे तोर भातार औरी कौन देख ली है, सब सामान लिया देले बा नून त घाटे जाए के बेरा कहबे जे मम्मी जी हई नहीं खे हऊ नहीं खे। अरे हमार प्यारी सासू माँ रउरा बिल्कुल टेंशन में मत ली, वहाँ के सब कुछ लिया देने वाली। बाकी वहाँ के गोइल कहाँ बानी देख ली मम्मी जी, वहाँ के समझा दी फिर एबरा अपना आवारा दोस्तों के संग घूमे चल गइल बानी। ना तो हे बड़ी दिन के दिन में नु हमरा से खराब केहू ना। हां नु अब लइका बा जोकरा के समझाई बुझाई, ऐसा तहनी के मर्द मेहरारू के बीच में हम पड़े के नहीं चाहत। बाप रे बाप, आजकल बाजिनो छठ कर तरी सो। पूजा पाठ कोइला से बाजिन बारू लड़कोर ना हो जाइबू, बाजिने बाबू। का रे सौतीनिया हमरा पतोहिया करवा के तोर काया जुरानु गई। का करी भगवान ओकर गोद सुना रख ले बरन त छठी मैया चाहिए त बहुत जल्दी ओकर गोद भरी आ हमरो आंगना में किलकारी गुजिया तोरे मुंह में करी खाई पोताई। तोर बुढ़ी जल्दी रे ते मार ले बड़े कारे कि ते सुखले जमीन पर ढीमलाता रे। मारम सर तो लात की मुंहे फाड़ देम। एगो इतना दूर से मोटरसाइकिल पर बैठा के होता होता बम धरा के लेला पूरा देह झिंझिना गइल लख गिरी न त का करी तोरे खाली नाची लवांडा बानी। ई का आवाज कइला सरे बबुओ? हाय रे करम हाथ में बड़का पटाखा बबू ते छठ में पटाखा उड़ाबे के पटीदार के घर काम आइते हूं परब तीज में कुत्ता सियार के नाम ले ले बा। ई सरवा इतना बढ़िया करम नहीं खन सकइले कहीं घाट पर फोड़ेला पटाखा ओकनी के घर में हम फोड़िया देह पर फोड़ी। चुप लबड़ लबड़ ना बोला जाला छठ में, जो जाके उख ले आओ घाटे जाए के समय हो गइल बा। अरे ऊख किला के का जरूरत बा, हर साल तो गोलुआ के घर से ऊख खाइए चला। हमरा विश्वास बा कि अब किडो गोलुआ लेके आई। ए ना लेके आई त का भइल बा, पटीदार के खेत में से चोरावल जाई। ऐसा हूं छठ पूजा बा केहू कुछ बोली ना। हां चोरावल जी ना तनी बामुआ नीचे रख आवा हाथ मिलावा। सोरौ एगो त खुद चोर के बच्चा लिखा लागेला, ओही में हमरा के सलाह देता रहन पटीदार के खेत में से ऊख चोरा के जाई नाक कटवावे। हम इतना भी गरीब नहीं हैं कि 5 ऊख नहीं खरीद सकते हैं, बाजार से खरीदेंगे और अच्छे से छठ पूजा मनाएंगे। आते देखिए छठी मैया के कृपा होई नु तो एक दिन हमरो लेवल सब हीरो से ऊपर हो जाई, बहुत ऊपर। हां तो बहुत ऊपर चल गइली, अब ते नीचे आ, अब चले के ऊख लिया। अरे दोस्त एक और कोनो जरूरत नहीं के गोलुआ हर साल के भांति एहू साल में ऊख लेके तेरा दुआर पर हाजिर बा। अरे जियो दोस्त एकरा के कहल जाला साचा दोस्ती। एगो हई सरवा बा चुरावे के सलाह देता दो गला कहीं का। अरे माई हो माई दोस्त होई छका लिखल के कौन हो रे, तोर भाई हो का? अरे ना ना ये हमार दोस्त हो दूर के दानापुर के। अच्छा अच्छा दानापुर के, लेकिन कुछो कहो बाचा लागो तलंग उड़ के। यही खातिर ते लेके अइले हो बेइज्जती करावे खातिर। काहेंगा बोलत तारो भाई साहब खिसियात हो की। हो भाई साहब खिसिया तनी का ना ना देखी देखी हम जानबूझ के ना कहनी, उ तो बस मुंह से निकल गइल ह। अरे छोड़ी जाए दी कोनो बात नहीं है। ऐसे कैसे जायती हो रउआ उतना दूर से आइल बनी हमरा दुआरी पानी रास होके जाम त हमरा अंतरात्मा के ठेस पहुंची। अरे भैया हम साथे देखी खिसियाल रउरा अब बस करी। देखी देखी
ई बात रहुआ त खिसिया के बोलत कर मतलब रहुआ खिसियाइल बानी। चुप साले, अब एकरा आगे ते एक शब्द भी बोल देले खिसियाए के तो हम साचो में खिसिया जाए। अरे साला काठी में जाकर बड़ा धर हूं घरे जो हमारे जाए दे। ए दोस्त, हां ए दोस्त, अब बोल ना। ए दोस्त, अरे बोल ना रे सरवा। मार दोस्त दोस्त करे बड़ा भक्चुंदर कहीं का। देखी कहे के मतलब ई बा कि कितना बिगड़ल लइका बा, ना रउआ लो से छिपल बा ना हमरा से छिपल बा। यही से बड़ी दिन के दिन बा, तू लो जा लो। देखा दोस्त, जा तारा था जा, लेकिन टाइम निकाल के तारा हमरो घाटवा पावे के होत बा। एहू भैया के ले लिहा घाट पर नाची। अच्छा ठीक बा, अपना मम्मी करे दुआ दे, उन्हें सोने तेरा घाट पा जाए। ठीक बा। ई सरवा हमरा के लौंडा बुझ लेलो। सब कुछ जाता भवानियों के चले क्या। ए माई, सब केहू घाट पर जाता टे, चले का हमनियों के। देर कौना बात के चले के। हम तो तैयारे बानी, लेट तोर मेहरारू कइले बिया, मुंह फुला के बैठल बिया, जोते मनाओ तब न चलल जाई। ठीक बा माई, हम देखा तनी तले तेजो दौरा सजाओ हैं। चले की। काहे बैठ के रोता रू हो? दुआर पर सब कोई इंतजार करता, का घाट पर नहीं जाए के का? हटी रौरा, तो कोनो जाई चिंता नहीं करे, खाली अपने धुन में रहे के बानी। का भइल? माई कुछ बोल रखियो का? मम्मी जी बोलती तो हम रौरा से कुछ कहबे ना करती। अगल बगल के लोग सब लोग हमके बाजिन कह के बुलावत बा। अब रौरे बताई कि अगर हम माई नहीं बोल पाओ तो हमर का कसूर बा। देखा चुप हो जा, हमरा तहरा पर पूरा विश्वास बा। जेंगा तू घर के सारा काम अपना कांधा पर उठा ले बारू, देखी है छठी मई तहर गोदी जरूर भर दी है। सच रौरा जोन कहता नहीं सच हुई। हाँ पागल, जेंग होती है तहर दिल बा साफ हा, तू लोग के बात मत सुन। देखी है छठी मई के कृपा हुई तो जल्दीए बने हम पापा। तो यही बात पे कुछ मीठा करा दो। जब तक छठ पूजा बा रौरा ज्यादा लार मत छुआ। एक्चुअली मम्मी जी कब से चिल्लाता नहीं। ठीक बा चलो। का हो चुपचाप मुंह बंद करके चला तारू, कोनो छठी मई के गाना याद नहीं खे? बाजी गावा। पेना बनम चिपियरिया कि चले छापारा के घाट। ए देवर बाबू दौड़ा उतारी। जा पूजा पाठ के दिन में इतना काम धंधा पड़ेला नु कि कुछ ना कुछ छूटिए जाता। जा अब का छूट गइल? औखे लेके ना बनी हां। आह तोरी ऊँट तो छूट गइल माई। अब कैसे हुई रे? उखिया के काम ए बेरा नई खे, राती के बा कोसी भरे के टाइम में। अच्छा और सब पूजा पाठ होके हमनी के तनी भाडाका फोड़ ली। चल भाइयों चल। देखलू मुंह फुला के बैठल रहलू हो, घाट पर आवे आवे सारा लोग घाट पर से चल गइल बा। देखू कनिया सिंदूरवा केने बा। अल्ली मम्मी जी के देखा जल्दी जल्दी टीका और के देरी होता। सारा लोग चल गइल बा। हां बबुओ संहार के ना तो पहले ही से भगवान तोर मुंह करिए देले वरना ऊपर के सरौ लाखे हो जइतो। आजे से तो टेंशन का है ले बड़ी, पटाखा उड़ाए के तो हमार खानदानी आदत हो। अच्छा तो ठीक बा, लगाओ आग। हाँ तो बारे के चोट से उड़ेगा पहुंच से, बाप रे। ए मम्मी जी देखी ना वहां से कहां गइली लोग बोलाई चलती और के बेरा भी जाता। ए बबू आ और अगिए दिए बा दे। अरे बाप रे बाप, हाँ माई आ गई नी। मम्मी जी देखिम तनी ठीक से पानी ढेर बावे। हां हां देखो ताई देखो तनी। ए बबुआ जी मम्मी जी के सिपुलिए धराई। ठीक बा।
लो बबुआ इसी पुली पकड़ा धर लो जल्दी। अरे माई निकली मम्मी जी। जल्दी लोग कोसी उसी के तैयार हो चलता है। ए के बा निकला घर से। दुआर पर कब से केहू चिल्लाता सब केहू न पाता बा। सरुआइन के खाते मलाई बड़ा मजा। कनिया प्रणाम कलो। सादा सुहागन रख छठी माई तार गोद भर। नंदोसी जी बारा लेट को देनी है रास्ता भुला करनी है का। माने तोहरो मजाक करे के आदत गई नहीं के। हम भुला गई रहती तो तू खोजे जाई तू। अरे फूफा प्रणाम। खुश रह सर बेटा खुश रह। औरत तो दिया गए तू का करेला फूफा। अरे शाम वाला नु दिया गई सवेरे वाला भी बाकी बानू। फूफा जी रौरा खारा काहे बनी बैठी ना हम चाय बनावे के लेके आवत है। ए रुका माने एक पुगे जौनो दूध उठौनिया कइले बानी कुतवा के पिएला ओकरो के चाय बना के लिया के पिया दो। घर चलावे में हमार भी पसंद ना छूटेला। देखलू सरुआइन एकरे बहुत समावे के ना चाहेनी। उ तो तारा सास पतो के चलते हम आ जातानी ना तो हम ओइबो ना करती। 50 ग्राम हमारी इज्जत ना करलाई। फूफा जी काहे खिसियत तनी बैठी ना रहुआ है जी। देखी तो कितना लइका अच्छा बा। इनु कहाला संस्कारी लइका। ए हट ना मर दे काथी मजाक कइले बारे एगो त खाली हाथ चल एगो ओही में ढिमलाइल चला तारन। देखलू क दलस नु बेइज्जत। अब एकरा के तू कुछ बोला ना त फूफा जी उठ के चला रे। करे तेना सुधरबे अभी एक गोर हाथ छटक जाई त ते का करते ऐसा ही मजाक कइल जाला। उहे तो हम चाहता नहीं कि गोर हम छट कोई सऊ ही तई न तई में एको लंगर लो आदमी नहीं खे ना हो। ए चुप ही रौरा का बोलत रहनी। चली घर के काम में हमार हाथ पटाई। फूफा जी काम उठा दी का। हे कइले बारे चुपा। ई त मर्दवा चाहेला कि नहीं नोचर कनी हमरा के उठाओ। ए माई ते उठाओ। आ छोटका जोरे जो ठीक बा चलो। अरे मजा आएगा ना भिड़ो। ताने चलाले पानी सबा घुटी भर धोती भीजे घुटी भर धोती भीजे भिजता तो धोती मोरा भीजे देहु चननी मोरा नहीं भीजे चननी मोरा नहीं भीजे भिजता तो धोती। और सब तो ठीक बा लेकिन एगो बात के हमरा बुरा लागल सरुआइन। सब केहू के नाम लेके गाना गावत तानी लेकिन हमरा के नाम लेके काहे नहीं गावत। अरे मननी कि हम उम्र में थोड़ा सा बुढ़ा गइल बानी लेकिन छठी मैया ला हम लइके न बानी। अरे गीत काहे बंद हो गइल माई। आ फूफा काहे पिनिक गइल बाड़न। अरे ते चुप लबर लबर मत बोल। अरे के कर लामी लामी के सिया के कर बरे बरे आँख के कर बरे बरे आँख सिया उनकर बरी बरी आँख उनकर बरी बरी आँख। रे कुतवा ओने का तक लेबे रे एने आके ठैया लाग। आए पूछ बकारे हमरा। हे छठी मैया का सद्बुद्धि दी। ए कनिया देखो त तेल उड़ा गेबे तइन तेल डाल दो तो आ तू आके गोर लागलो आ चारो पसार के गोर लागो। ये छठी मैया कृपा करी कि हमरो घर परिवार बना रहो आ हमरो गोद में जल्दी से एगो ललना खेलो। जय ही छठी मैया। काथी तरल बने रे तोरा के अलग से कहे के पड़ी। चल देख हिया जी भैया जय छठी। अरे बाप रे बाप इतना जोर से कौन मरला सरे। ओह नो। अरे हमरा पर मन था हम ना मरनी है छठी मैया मरली है काहे कि तोर नजर कब से कीड़ा से ऊपर लख। तब फूफा तहरा के अलग से कहे के पड़ी।
ना ना सर बेटा लागत नहीं एकर कोनो जरूरत नहीं है। ए पाहुन अब का बैठल बनी गोड़ लगिया उठी हाँ ठीक बा उठलो। छठी मैया की जय। ये सब सामान रखाइलन सब रखा गई बा। आ दूधो के धार उड़ दिया क्या? ना अभी लगा नहीं छठी में दी है।